साण बिस्मिल्लाह बरकत बाग़ ऐं बुस्तान सिंध छा गणे ॻाए सघे अल्लाह जा एहसान सिंध अंब आमा आम ॿिया अंबार ने अर्ज़ान सिंध दौर कई दरिया कन पर मोतबर मेरान सिंध। हिकु त ऊचो आहे जबल जो बर्फ़ भरियल छाइजे केतिरनि चोटनि सां चोटी पर न उन जी भाइजे मींहं बदिरां बर्फ़ से छेड़े पिछेड़े छाइजे मान सरवर डंडा आहे तंहिं अंदरि मेरान सिंध। तंहिं मंझां टोड़ियो टकर पोइ थो लहे लद्दाख में ऐं पोइ गलगत में घिड़े कश्मीर काबिल शाख में पंज वनवट पंज ॿियूं गुरजन नदियूं गुस्ताख में तंहिं मंझां भरियो भरे थो बाग़ पर मेरान सिंध। वरवकड़ खायो वहे साहो सगोरो सेघ में वरवकड़ खायो वहे साहो सगोरो सेघ में मैल घटवद मैल 1800 सरासर डेघ में हिकु तिखो ॿियो तार थिए ॿियो मऊ करे थो मेघ में अॼु बि ताज़ो तार थी उथलियो उतर मेरान सिंध। सर बसर सर सब्ज़ थिए थी सिंध सारी तंहिं मंझां सर बसर सर सब्ज़ थिए थी सिंध सारी तंहिं मंझां ऋण लॻे जा रूबरू सां ऋण जारी तंहिं मंझां हाकड़ो ऐं साकड़ो पिटियल पिञारी तंहिं मंझां के फाटा कुन फाट फाड़िया मंझ मंछर मेरान सिंध। नार नारो ख्वाह नीरूं वियो खसानू भी खसे नार नारो ख्वाह नीरूं वियो खसानू भी खसे दिल वञे दहशत दहलियो दौर दरिया आन पसे नाग जीअं निकिरियो किथां वञियो कॾहिं साओ सिसी अॼु बींजे कई निशानियूं मझ नज़र मेरान सिंध। सीर उन जी में वञी सुख सां सुता सुहिणी मेहार सीर उन जी में वञी सुख सां सुता सुहिणी मेहार हीर रांझे हिक ॿिए सां हाल कया ते भर किनार तंहिं मथे ससुई पुनूं धोता कपिड़ा दिल करार हो कंदो कंहिं ॾींहुं संदन घर खां गुज़र मेरान सिंध। था हलन वापार जा तव्हां पार में ॿेड़ा घणा था हलन वापार जा तव्हां पार में ॿेड़ा घणा सुबुह सांजी सैर लाइ माण्हू मथसि मेड़ा घणा था हवाउनि ते हलन बुलबुल को गुल भेड़ा घणा कोट वीरा कप मथे सेवण सखर मेरान सिंध। दूबदू दरिया थिए दरिया बि दरिया तार ॾिस दूबदू दरिया थिए दरिया बि दरिया तार ॾिस अणलखी आॾी उनी में तंद नकाई तार ॾिस ही न हुन सां थो मिले अहमद इहो इसरार ॾिस हू कड़ो हिकिड़ो त ही शहदो शकर मेरान सिंध दौर कई दरिया कन पर मोतबर मेरान सिंध। महंद महबूबन मिलण खां मौत अॻु मारी मतां महंद महबूबन मिलण खां मौत अॻु मारी मतां दोस्त देखे दम ॾियां अॻु धार दम धारी मतां छॾ कांधी खेन में कीड़ा इन दर करी बाणे कुता छॾ कांधी खेन में कीड़ा इन दर करी बाणे कुता धूड़ दाख़िल धड़ करे वारी वरी वारी मतां रत भरिया कपिड़ा कबूलियम की न घुर्जे ॿियो कफन रत भरिया कपिड़ा कबूलियम की न घुर्जे ॿियो कफन हिन शहीदे शौक़ जन के वीर वेंजारी मतां ॻाल्हियूं विच में वधायो नऊं विछोड़ो थो विझे ॻाल्हियूं विच में वधायो नऊं विछोड़ो थो विझे दिलरुबा दरबान दिलबर दर मथे धारी मतां कर खणी खाऊं त ख़ुदा खानू तहीं खर जो ख़राब जंहिं पिरियां खे चयो त परचण जूं परियूं पारी मतां ई त अहमद नाहे जो कावड़ कड़ी तुंहिंजी लॻे